जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला ओ सारा देख सकथो संगवारी हो। तेला हमन रेडी हो गए, हमन ला चिल्लात रहिस हे, तैयार हो, जल्दी हो, जल्दी हो, जल्दी जाना हे करके। आहा, कैसे कर दे बेटे पापा ले? आहा। आहा। मारना जी, मस्ती मत करा, जल्दी पहिना, मैं तोर कारण नाश्ता नहीं करे हों ना। तो संगवारी हो, आज हमन जाने वाले हैं हमर पुराना घर में फिर से। बने रहो। अच्छा लगही। अउ काबर जावत हन, तेला आप मन ला वहाँ जाए के बाद पता लगही। अउ देखो मम्मी पापा के का रिएक्शन रही बाबू ला देख के, उहू ला आप मन ला देखे बर मिलही। हाँ। दादा दादी से मिलेगा बेटू? हाँ, तो बेटा। ये, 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 खुशी के ठिकाना नहीं है बाबू के। भाई, एकदम खुश है। दादी दादा से मिले के खुशी अलग लेवल के खुशी रहिथे ना बेटा? हाँ बेटा। संगवारी हो, धूप में मैं सुखाए बर रखे हों चावल ला, मतलब कि चावल आटा के चीला वीला खा लेबो एक आध दिन, नाश्ता में अच्छा लगथे ना। तेकर वजह से हे, बहुत ज्यादा धूप है, कुछ नहीं दिखत स्क्रीन में, सही बताथों, ये जगह सुखाए हे चावल हा। हीटर लगा दे हन, उड़ा जी की क्या हवा चलत हे रे? नहीं तो ओला कंकड़ ला निकालत हों ना, ये दे। मोबाइल ला तुही ल देथों जी, एती बनत नहीं है मोला। संगवारी हो, मोर बेटा ल देखो, ऐसे दिन भर रखहूं ना बाहर में, दिन भर रही जी। कैसे? बाहर संगवारी हो, देखो, ईंटा ला टेका दे हे, ओमा ईंटा मन ला चारों तरफ से मतलब रख दे हे, उड़े मत करके। लेकिन ईंटा के जो बावरी असन है ना, थोड़ा सा टुकड़ा, तेन ओमा झड़ही अउ ओमा चावल में चले जाही अउ वही पिसाही ना, फिर कर्रम कर्रम बजही। कैसे? तो जराए के जरूरत नहीं, कर्रम कर्रम असने बजही। नहीं, पहले निकाल दो कंकड़ ला। ये लाड ड्रेस। मोर नया साड़ी लेहे करे हूँ। मम्मा तो चले गई बेटा, हम लोग भी चले अंदर। कैसे? मम्मा तो चले गई। अच्छा, किसी दे दे, संगवारी मन ला किसी दे दे, अच्छा, किसी दे दे। सुन ना, का खा के पैदा करत, बता तो एला। वो लरहा लरहा हेबे। समोसा, चाट, गुपचुप। लरहा वाला प्रोडक्शन निकाले हस पूरा। और क्या खाना बेटा हम लोग? वैभव? इतना बड़े तार लगाए हों, ये दे देखो, बाहर में संगवारी हो, मस्त तार के व्यवस्था करे हों, अंदर में सुखावत हे। तो बाहर जाथन तो उड़ात जाही ना जी। अच्छा, वो, ये बात तो सही बोले। मैं तुझको थाम लूं। मम्मा के पास एकदम खुश हो जाथे भाई। कैसे पुचुर पुचुर करत देखो संगवारी हो। ले तो बेटा, बजा तो, एक बार बजा तो। खाली मम्मा वाला बजा तो, बजा तो, बजा तो। बजाता है, बजाता है ना तू? बजा दे बेटा। मैं बजाता था, हंसते होशियार है। आप ले, बजाओ अब ना, आप बजाओ। ते बजा के दिखा दे मोला, चल। बजा दे तो बेटा। नहीं बजाए। वाह, नहीं बजा, हम बोला थे। बजाही लेकिन देख मैं। बजा, बजा। ऐसे कर दे तो। होशियार है ना, खुद तो बजात नहीं है, दूसरा बजा हंसता। तो संगवारी हो, मैं तो स्कार्फ बांध ले हूँ, पर बाबू ह पहचान के लिए अपन मम्मी कते हरे के नहीं, स्कार्फ ला खींचत जावत हे। पता है, बार बार खींचत मैं स्कार्फ ला। ओला अच्छा नहीं लगत हे, पता है, स्कार्फ बांध लेथो बेटा। हाँ बेटा, नहीं, मम्मा ओकर पहचान नहीं है ना, ओकर वजह से ना बेटा। भी आज फिर से तेज है एकदम धूप। हाँ जी, आषाढ़ लगे बोलथे, पर आषाढ़ असन नहीं लगे सही में, है नहीं? तो अच्छा, जल्दी कर जी, एकदम धूप लागत है। चलो बेटा, स्कार्फ के अंदर। कुछ ही ना। देखो, दादी आ गई। आजा। की दादी। आजा, मौसी। दादी के घर पहुंच गए अब। जा, अंदर कर दे, गाड़ी है ना? गाड़ी अंदर करो। अंदर कर दे बेटा, कहाँ धूप में मारे रही। पहुंच गए दादी के घर, पहुंच गए। वो स्कार्फ में बांधे हो ना, तो कैसे करत हो? अबे तो मजन पले जा, हाथ में धो। हाँ। चला जी। संगवारी हो, फाइनली मम्मी के घर हमन पहुंच चुके हैं। और वैभव तो अपन दादी लेके तुरंत ओकरे करा चले गए। आज ही तो हूँ। पूरा रूम घर पूरा खाली खाली लगत हे। हम मन के सामान रहिस, बहुत सारा सामान हे, अइसे लगत रहिस हे। कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कामयाबी दे। अउ पीछू डहर हवा ले लेके आशीर्वाद लेथे ते चला। दादी को प्रणाम किया? कर लिया ना बाबू। रे बा। तो भगवान ही है, हम ऐसे कर लिया। अरे भैया, केची दिखथे पीछा, केची दिखथे सोना। अपन पापा ल देखत हे, स्कार्फ बांधे हे ना, ओकरे कारण। हाँ, हाँ। पहचान लिया? तो बहुत दिन के बाद में देखो, हमर कमरा में बैठ के खाना खावत हे। और फिर से पुराना दिन याद आ गया। कैसे? हाँ। पुराना दिन फिर से याद आ गया। हाँ। देखो का दादी भी आ गए। मोर बेटा ह खाना खात ते नहीं खात, मतलब मोर पोता ह। खा लो दादी। दुकान जाएंगे। खा लो दादी। जल्दी खा लेंगे तो मैं दुकान जाएंगे, चल बोले। मम्मी, ये कमरा में आथों ना तो मैं एकदम बढ़िया चैन के नींद सोए के मन लगथे। त संगवारी हो, बहुत दिन के बाद में, मतलब, करीबन एक हफ्ता के बाद में आवत हूँ अपन कमरा में फिर से, तो मतलब, फिर से याद ताजा हो गई। रे वो, दादाजी आ गए। आजा, आजा, आजा। यार। जय श्री राम जी, छोटे भैया। ओ दी बेटा, राधे राधे करो दादा से। जय श्री राम। दोनों दादा से। देखो दादाजी कैसे खुश हो गए वैभव को देखकर। जय श्री राम, जय श्री राम। अब्बड़ दिन में देखा तो अपन दादा ल देखा तो। दादा लोग रोजे देखा थे, आप मन ला देखा बहुत दिन में। खुश हो गए दादा ल देख के वैभव। वाह रे। अपन को कुछ नहीं जाने दे जी। दादा है भाई, दादा है भाई। जब घूमो करेगा दादा के साथ। नहीं है लेकर यार। ये मन उदास बैठे थे मन, हाँ ना? उदास बैठे हुए दोनों कोई। ठीक है, कौन सा वो अच्छा नहीं, वो देख के। कितना था भैया? यार, रुक, एक मिनट। वाह, रसगुल्ला खाऊं का हाथ, रसगुल्ला खाई है। ओकर सब फेंके खा रे। खा के मुंह फेंके के था वो। इधर भाई। देखो दादाजी। हेलो। गुदू गुदू भैया। नाकू नाकू भैया। ए वैभव, ताला को नहीं खेल बेटा। वैभव, ताला नहीं खेल। ये कैसे हुआ? आ, बक्कू। दादा ह कब पाही कि वेट करत रहिस हे वैभव ह। ना वैभव? कैसे? ये वैभव है। हाँ, वैभव है। वैभव है ना? वो दिन आ रहिस पापा तो इसने देख देख के एकदम हंसे। हाँ, बतात रहिस हे। एकदम कूदे मारत रहिस साले। ना बेटा? खुश हो जाता है दादा को देखकर। हाँ। ए लॉलीपॉप बेटा, बड़ा हो रहा है पर लॉलीपॉप नहीं छूट रहा है। ए बीतू, माँ बीतू दे, माँ बीतू दे, माँ बीतू। वो अपन दादा ल करत, वाह, वाह, वाह। अभी हो गए है दोपहर के समय, दोपहर के लगभग बजत हे 4 बज चुके हे। और अभी हो संगवारी हो ससुराल आए किचन में, है ना। और नाश्ता में मम्मी मन के लिए बनात हूँ भी पास्ता, और भाई भी आए हे, मतलब कि कहीं बाहर गए रहिस हे पति देव, और भाई, मम्मी, पापा सब जने मन बाहर गए रहिस हे, तो सोचे हूँ कि नाश्ता बना दे, तो सब जन बर बाहर गए रहिस हे करके। तो वही पास्ता ही बनात हूँ संगवारी हो। ये देखो रंगीन वाले पास्ता हरे, है ना। तो चलो फिर फटाफट बनात हूँ, काबर के टाइम हो संगवारी हो। ये सब चीज भी कटिंग करके रख डले हूँ मैं यहाँ। फाइनली पास्ता बन के कंप्लीट हो चुके हे अभी। तो संगवारी हो, सब झन तो दे डले, अब बस बचिस मोर बारी, अब मैं खाहूँ। चल बता, पूरा खाओ, कैसे लागिस तहू ल बता। बाद में बताऊँ मैं, हाँ, गरम गरम। गरम गरम है, तो ठंडा हो जाए ओकर बाद बताबे, ठीक है? ते खा ना। ठीक लगे, सही से। ठीक लगे, नमक में परफेक्ट है। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे। शाम के लगभग होवत हे 7, 5:30 होवत हे, ऐसे कुछ होत हे टाइमिंग ह। और अभी हमन जाने वाला हन अपन नया घर में। अभी अपन आ रहे पुराना घर था, तो वहाँ पे हमन तुलसी चौरा ले हन, आप मन देखे हो संगवारी हो। तो तुलसी माता नहीं रहिस हे, तुलसी चौरा तो रहिस, पर तुलसी माता नहीं रहिस, ओकर बिना अधूरा रहिस हमर घर ह। जब तक आंगन में तुलसी माता नहीं रहे ना संगवारी हो, तब तक अच्छा नहीं लगे, घर बहुत सूना सूना लगथे। तो तुलसी माता यहाँ रहिस हे पुराना घर में, तो मतलब और जगह रहिस हे, तो एक ठन पौधा ला तुलसी माता के ना हमन ले जावत हन, वहाँ लगाबो जा। संगवारी हो, हम जाए बर रेडी हो चुके हैं, लेकिन बाबू ह नहीं आऊँ बोलत हे, अपन दादा के पास कार में जाऊंगा। दादा के प्यार। विदा के समय। अउ निकाला, देख, पोछा थे कि देखा था चला। डौकी वाला देखा। ओ नाती वाला ये अभी से तुम्हारा लाइन मारा था। देखा थे। राधे राधे कर दे बेटा, दिखा दी राधे राधे करा। ले, ये दे बेटा। राधे राधे कर दे बेटा, राधे राधे। नानी और दादी दोनों में मिला है। राधे राधे। दादी नानी, राधे राधे। चल, चल, अब बैठ, बहुत राधे राधे हो गया तेरा। हाँ, कितना नहीं मारता बेटा? अभी से नहीं मारते बेटा, अभी से। चलो संगवारी हो, वहाँ पहुँचे के बाद आप मन से फिर से मिलबो। बाय बाय बोल। क्या बोला जाए बंदे का। पापा आ गए। ये एंट्री। तो संगवारी हो, फाइनली हमन हा पहुँच चुके हैं अपन न्यू वाले घर में। तो संगवारी हो, हमर पुराना घर तरफ से पति देव ह ला हे मिट्टी, काबर कि यहाँ तो मिट्टी नहीं है, देख सकथो आप मन ह। वो जो कुआं खुनाय रिहिस हे, वही वाले मिट्टी हरे, तो वो वाले मिट्टी हमला जमीस नहीं है। तो वही तरफ, घर तरफ अभी नया मिट्टी खना है, तो वही नया मिट्टी ला हे तुलसी माता में डाले के लिए, ओकर चौरा में डालही। मिट्टी ला तोड़ के नहीं डालते जी? हाँ, भुरभुरा भुरभुरा नहीं डालते, इसने गड़ा गड़ा डालत जावत हस। कैसे हो गया? भुरभुरा भुरभुरा नहीं डालते, ठोस ठोस हे भी। ठीक है ना, पानी डाल दे बर्तन बढ़िया। वाह। पता है जी, ये पौधा ल पकड़े हो, मिट्टी ला निकाले हो कि मिट्टी में थोड़ा जड़ में करके पकड़हूँ, ऐसे करके घेंगरवा रहिस, पता है। गौ एकदम जी कपकपा गे मोर, ऐसने डर लगता मोर घेंगरवा देख तो। देखो, पापा पानी डाल रहे हैं, है ना? तो आज के मोर वीडियो बस इतने ही तक ही। वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करो संगवारी हो। फिर से मिलबो एक नए व्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।